बड़का समाचार देखे के बाद बेरा हे खबर छत्तीसा के। बिलाईगढ़ ब्लॉक के ग्राम हुर्रा डोंगरी जंगल म अवैध कब्जा करइया 82 परिवार के झुग्गी झोपड़ी अउ मकान म शासन प्रशासन के द्वारा हटाए जाए के निर्देश के बाद भारी पुलिस बल के मौजूदगी म सब्बो कब्जा के मकान म बुलडोजर चलाए गइस। देखव रिपोर्ट। दरअसल बिलाईगढ़ ब्लॉक के ग्राम अर्जुन के 82 परिवार मन हुर्रा डोंगरी जंगल म अवैध कब्जा करके विगत 2 महीना ले निवास करत रहिस। 2 महीना के बीच म वन विभाग के द्वारा ए ग्रामीण मन ल हटाए के प्रयास भी किए जा चुके हैं, फेर ग्रामीण मन कब्जा हटाए जाए के बात ल लेके उग्र हो जात रहिन। एला देख के वन विभाग के अधिकारी मन भयभीत होके वापस आ गइन, जेकर मद्देनजर प्रशासन के द्वारा हुर्रा डोंगरी म कब्जा करइया जम्मो ग्रामीण मन ल हटाए जाए के निर्देश के बाद वन विभाग के अधिकारी मन भारी बल म पुलिस के निगरानी सुरक्षा के बीच ग्रामीण मन के द्वारा बनाए गए मकान अउ झुग्गी झोपड़ी ल जेसीबी ले हटाइस। संगे संग मकान निर्माण म उपयुक्त सामान ल जब्त कर लिए गइस। उहें दूसर तरफ कब्जा ल हटाए जाए के बाद ग्रामीण मन म काफी ज्यादा रोष देखे ल मिलत हे। उहें जब ग्रामीण मन सो ए विषय म बात करे गइस, त उंखर द्वारा प्रशासन के ऊपर गंभीर आरोप लगाए गए हे। अब बार बार ना कष्ट मिलत हे रहे बर, कर बुड़ बुड़ जाथे ना, ओ कारण वो हमन उमर गे रहेन। ओकरा खाली जगह हे, ए पार ल रेंज विभाग ह पौधा लगा दे हे, ए पार पौधा लगा दे हे, अब बीच खाली हे, ओमे तालाब भी कोड़ाहन हमन, तो उसी कारण ओमे न हमन गे रहेन, बसबो करके। कोन ला पूछे रहेन जगह बसबो करके? ओमे गे रहेन ना, तो बसबो करके तो मुख्यमंत्री ल पूछे रहेन, कलेक्टर ल घलाक पूछे रहेन, एसडीएम ल पूछे हन, तहसीलदार ल पूछे हन, अउ तहाँ ले फेर गे हन ओमे। कब से यहाँ पर कब्जा करके बैठे थे? मार्च के माह में यहाँ जो बिलाईगढ़ परिक्षेत्र का रिजर्व फॉरेस्ट है, कंपार्टमेंट नंबर 408, इसमें अर्जुनी गांव के 89 परिवार ने यहाँ कब्जे का प्रयास किया था। इसको विभाग ने इनको समझाने का प्रयास किया। यहाँ ये लोग हमेशा मारपीट और गाली गलौज पे उतारू हो जाते थे। वन अमला द्वारा ग्रामीण मन सो पइसा लेहे के आरोप लगाए जाथे, जेन एक जांच के विषय हे। अइसे म देखना होही कि ग्रामीण मन के आरोप म कतना सच्चाई हे, अउ आरोप ल ध्यान म रख के शासन का जांच करवाथे। बिलाईगढ़ ले डिजिटल रिपोर्टर संदीप पटेल की रिपोर्ट।